जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल कुनू सीजी ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, आज आहे हवे बरात दीदी के। एती बर जो सामान आप मन देखे ना, वो पूरा दहेज हरे संगवारी हो, दे बर हमर दीदी ला। और देखो मस्त बढ़िया सब खाना वाना खा चुके हैं और रात के 1-1:30 बज चुके हैं संगवारी हो। बहुत लेट हो गे रहिस हवय आज, काबर कि लेट से ही आइस हवय, बारात आ गे रहिस, लेकिन परघाइस ना, वो बहुत लेट हो चुके रहिस हे। तो अभी भी ना पूजा में नहीं बैठे, मतलब कि अभी मंडप में नहीं बैठे संगवारी हो। और लइका मन अभी भी फोटो वोटो खिंचाना, दुनियादारी करत हे। अब बहुत झन मन खाना नहीं खाए हे, तो दीदी मन यहाँ पास बैठ के सब खाना वाना खावत हे संगवारी हो। तो आप मन ह मस्त बढ़िया आनंद लो वीडियो के संगवारी हो। और चलो अब चलथन दीदी डहार, काबर कि ओती बर भी कुंवारी पूजा होवत हेवय। अउ का हे ना संगवारी हो, एकर सेती लेट भी होगे, काबर कि चौथिया भी आए रहिस हे। अउ दोनों डहार ला देखबे ना, तो दोनों डहार हा एक साथ नहीं संभलाए, वैसने हो जथे। तो मनई से खाना वाना खा के ओमन ला बिदा दे हन ना संगवारी हो, ओकर बाद एती के कार्यक्रम होइस हे संगवारी हो। ए दे बारात वारात मतलब ऐसे अब खाना पीना सब चालू होइस हे, रिसेप्शन ह। ओकर बाद अब एती बर चालू हो चुके हे, दीदी बैठे पूजा में संगवारी हो। अउ का का ला हे दीदी बर साड़ी वाड़ी, तेला पहिन के थोड़ा देर बाद निकलही। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, कंटिन्यू संगवारी हो। पूरा फाइनल रेडी हो चुके हे हमर बहिनी ह। देखो एकर साड़ी कितना प्यारा दिखत हवे। चलो अब जाबो मड़वा मेरा। ओम श्री गजाननं उमासुतं शोकविनाशकारकं रामचंद्र के ब्याह को बरनउँ साखो सार। नाम लेत ले। जा, जा ला ले, जा ला, तुरंत ला, जा। तुरंत ला। नहीं, नहीं, नहीं। ले। दे दे, जा दामाद कहूँ। 2500 दे, बस। दे दे, एक बार देबे, बार बार थोड़ी देबे। मन देते हैं। नहीं, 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 नहीं। ले न भाई, ते तोर शादी में दे देबे गा। तोर शादी में ना, तोर सारी करा निपट लेबे। ते हाँ। अभी एकर सारी करा निपटन दे गा। मोर शादी में तो मैं निपट लूँ। हाँ, हाँ, ते निपट लेबे ना, वो सब दिख जाही। अभी काकर शादी हुआ तोर भाई के, तो वो भाई निपटही ना। ते मत निपट, ते साइड हो जा। ते साइड हो जा। फिर गाना चलाए लाग जाई, जूते ले लो, पैसे दे दो। कितना होइस? हाँ, चल भाई, इधर से है, चल, चल पहिनाओ। ए साची, पहिनाओ, चलो। ए पहिनाओ, ए पहिनाओ। नहीं, मैं पहिना देता हूँ। चल, चलो पहिनाओ। चलो, दोनों झन पहिनाओ। जगह नहीं ना, तुमन है ना, जीजा भाई मन छेक दे हा। चला साइड दो, जगह दो, जगह। तभे तो। चल जाओ। चल जा साची, जा ऊपर जा। ऊपर जा रे। देख भाई। नहीं वो। बढ़िया पहिना कभी। अरे लगिस रे जोर से, कोन हे रे? मतलब शुरू से। चलो बैठ जाओ। आज बे तो यूट्यूब में आही ना, यूट्यूब में डालही, वो तो ब्लॉगर है भैया। कहाँ है? कौन है? वो तो ब्लॉगर हो। हाँ। नहीं, मतलब वही पटेल हॉस्टल में जात रहे, बाजार लगथे पीछे में। बुने सेती देख ना, एक ठो वीडियो बनावत है। अच्छा, बुढ़ाती वाला थोड़ी दादा कोनो। करना, सुख में रहना, पतिव्रत धर्म निभाना। सत्कर्म करना, सुख में रहना, पतिव्रत धर्म निभाना। ऐ मेरी बहना रानी, ऐ मेरी बिटिया प्यारी, तुझे दूसरे द्वार है जाना। माता पिता को मालूम है बेटी कि तू जन्म से तू तो पराई है। माता पिता को मालूम है भुवनेश्वरी कि जन्म से तू तो पराई है, फिर भी तुम्हारी माँ ने तुमको सतधारा दूध पिलाई है, फिर भी तुम्हारी माँ ने तुमको सतधारा दूध पिलाई है। ससुराल में चाहे दुख हो या सुख हो, मायके में बात न लाना। ऐ मेरी बहना रानी, तुझे दूसरे द्वार है जाना। ऐ मेरी बिटिया प्यारी, तुझे दूसरे द्वार है जाना। सखी सहेली तेरी भुवनेश्वरी आज से तुझसे दूर हुई। सखी सहेली तेरी भुवनेश्वरी आज से तुझसे दूर हुई। से बन गई बहू, मांग तेरी सिंदूरी हुई। बिटिया से बन गई बहू, मांग तेरी सिंदूरी हुई। माता पिता के कुल की बिटिया, तुमको है लाज बचाना। माता पिता के कुल की बहना, तुमको है लाज बचाना। ऐ मेरी बहना रानी, ऐ मेरी बिटिया प्यारी, तुझे दूसरे द्वार है जाना। नाम तेरे सब कुछ है बेटी, पति की सेवा से मेवा पाओगी। नाम तेरे सब कुछ है बहना, पति की सेवा से मेवा पाओगे। पति की सेवा से बहना तुम महान बन जाओगे। पति की सेवा से बहना तुम महान बन जाओगे। मन मंदिर में मनोज को रखकर सुनगर जिंदगी बिताना। मन मंदिर में मनोज को रखकर सुनगर जिंदगी बिताना। ऐ मेरी बहना रानी, ऐ मेरी बिटिया प्यारी, तुझे दूसरे द्वार है और रोना भी। जीवन के इस मोड़ में बिटिया निकलना है, फंसना भी। जीवन के इस मोड़ में बिटिया निकलना है, फंसना भी। राहुल महाराज का आशीर्वाद, तेरा जीवन बने सुहाना। राहुल महाराज का आशीर्वाद, तेरा जीवन बने सुहाना। ऐ मेरी बहना रानी, ऐ मेरी बिटिया प्यारी, तुझे दूसरे द्वार है जाना, तुझे दूसरे द्वार है जाना। संगवारी हो, तो विवाह होगे संपन्न। अब जात हे अंदर रूम में संगवारी हो, फिर वहां से विदाई के लिए निकलही घर जाए बर संगवारी हो रायपुर।